पुत्र के नाम निमी रहले। हाँ आ निमी के पुत्र एगो जन्म भइल जेकर नाम श्रीमान पड़ल। हाँ आ श्रीमान जब 10-12 वर्ष के अवस्था में भइल तब भजन करे के मन कइले ओकरा। देखिए श्राद्ध की उत्पत्ति कैसे हुआ। ओकरा भजन करे के मन होइल तो जंगल में चल दिले। अब हईल क्या एगो जंगले में घटना घट जाता। कि यारे पुराण के भिन्नारा वाली खो आर पनामा के ऊपरवा ए राम छोड़ी के उघरवा ना तो श्रीमान चल दी हले बहरवा हो रामा छोड़ी के घरवा। श्रीमान चल दी हले बहरवा रामा छोड़ी के घरवा। आसन लगा के श्रीमान तपस्या करने लगा। तपस्या में अचानक श्रीमान के घटना घटता है। कोई लड़का मर चुका, वो लुढ़क गया शरीर, इसमें प्राण पे फिर सुगवा उड़ गए, माया रूपी मट्टी ढुलक गई। हाँ ढुलक गई तो भाई का है हमके न मानी बतिया हार लिखल पारा मनवा ए रमा वही रक्षा नवाना ए रमा वही रक्षा नवाना तैया चके हो गईले मरनवा हो रमा वही चके हो गईले मरनवा हो रमा वही रक्षा नवाना। बिहार क्लिनिक गोह के धरती से महान डॉक्टर हमरा अरविंद बाबू के ओर से पुरस्कार बा। हमरा और बस सुधीर जी रहुए। अरे महाराज हम सोचे थनी उन्हें गए रहे थे तो सुधीर जी आइल बने हम चिन्हनी ना। सुधीर डॉक्टर साहब कहाँ क्लिनिक बा हरोल में ना का 9 नंबर पर डॉक्टर साहब के साढ़ू भेंट करब हम आके साढ़ू आई एको दिन कहला ना कि भीरू में जाके खाली है बड़ा एक पीस तू सिरजा में चिन्हा तरका बड़ा एक पीस बुर्बक चिन्हा जाले डॉक्टर साहब जानता नहीं कैसे कैसे एगो इनके सन बुर्बक आदमी। अच्छा बाबा उदय बाबू अरे वो तो मास्टर है ना। इनका सन बुर्बक इनकर एक दिन ससुर मरली नु तो एहू गई श्राद्ध करावे जैसे रघुआ उदय बाबू आइल बने एहू गई श्राद्ध तो चौपन इनका बुझाइबे नहीं करता। कहतर के जी इतना भीड़ काहे लागल बा तो उसी के भीड़ इतना कहले कि एकदम खत्म बड़ रे मदे फलना मर गइले श्राद्ध फलना के श्राद्ध न हो त फलना के श्राद्ध हो श्राद्ध है तो उस श्राद्ध में सब कोई लौकता जिनकर श्राद्ध बा उ नइखन लौको कहले एकदम पोकारे मर्द उनके वही मर गए पर श्राद्ध न होला रे मरते वही न मर गए तो मर गइले आ कैसे मर गइले हो। कहले गलुआ के खेत जोतत रही हर बैल से बैल भागल पसवारी में ढुकल पसवारी एगो बांस पेटे में टूट के घोपा गइल बेचारे मर गइले पेट में आ मर गइले। ठीक भली ना कह कि आँखिया में ना घोपाइल ना बड़ा दिक्कत होई। धन है ये बानर बाबा प्रणाम कर दे लू रखिल सीख के का हमरा कखनी का गावे के चाहिए ततनी खड़ा हो। अब श्रीमान मर गए। नारद जी से खबर मिलल नारद जी से खबर मिलल कि आपका पुत्र नेमी आपका पुत्र मर गया। बेचारे दोनों प्राणी बड़ी दुखित हुए। रानी से कहता रे प्राणेश्वरी मेरा बेटा चक्के में बूढ़ी गई। अरे तोता न हो
सुंदर अरे सुगवा अरे छके में उड़ गइले तोता न हो सुंदर सुगवा हमरा पंचायत समिति साहब ई करुण पक्ष कथा पर बहुत बहुत तरह के पुरस्कार देनी भगवान पद प्रतिष्ठा बनाए रखे निमिल लगले रोबे प्राणेश्वरी लाल बिना जियब कैसे अरे हम खाई पिया बड़ा दुखावा होला न हो सुंदर सुगवा अरे दिलवा में बड़ा दुखावा होला न हो सुंदर सुगवा भाई हो नेहरा से भाई हमरा फिर प्रमोद यादव जी को पुरस्कार पर श्रीयानंद ध्यान दा लूर सिखा मर दे लड़का ना रहला तू तारा संग हमहू घिना जाता नहीं पूर के घूर गेला अब ओखनी के फेर में रह के लेके तू फू बानर लेखा कूद तू निहुर मर्दा हवा नाच कहीं कहां से लौंडा उठा के लेके आ गेला उससे हमरा मतलब नहीं खे लेकिन हम आइल बानी हमर नाम सुन के लोग आइल बता कुछ हम अपन कह दाढ़ी बनवा दे लौंडा कह हम क्या चीज है देख लीजिए श्राद्ध है क्या चीज देखो देखो सर पाउन बगल में बैठल बड़ देखला जे पाउन के तवन मत करो प्रमोद अच्छा मुन्ना यादव जी प्रसविघा कोई की ओर से बहुत बहुत रुपए के पुरस्कार भाई के हार्दिक प्रणाम। अब देखी आज जब बेटा मर गई निमी के बर्दाश्त ना कर के प्राणेश्वरी कह के प्राणेश्वरी एगो हम काम करो जो जोन बेटा के जिंदा में सामान भावत रहे हां उस सामान के इकट्ठा कइल जा आ कुश के चटाई बिछा के ब्राह्मण के बोला के भोजन करावल जा काज वोल्टेज अप डाउन होता हेलो वोल्टेज अप डाउन हो रहा भाई जनरेटर वाले प्राणेश्वरी हम बेटा के जो लोग सामान भावत रहे तो उनके हमने इकट्ठा करो आ ओई जे श्राद्ध करे के विवेचना प्रथम ही धरती पर निमी ने किए तने सुन ली कैसे है भाई हमारा सतेंद्र मुखिया जी दौलतपुर कहाँ बनी सतेंद्र भैया हार्दिक प्रणाम करते हैं भैया के भीतर और पुत्र के वियोगवा साले और हिया के भीतरावा डॉक्टर साहब तसराध के बिचारावा आर कोइले राम तसराध के बिचारावा देख ली श्राद्ध उत्पत्ति अपना बेटा के मरणोपरांत निमी जो जो जिंदा में उसको सामान अच्छा लगता था भोजन करता था सारा उस सामान को इकट्ठा कर लिए अब ब्राह्मण को आज्ञा दे दिए
कहीं भाई कहीं जो सरपंच पद से मुखिया पद पर बैठ गई मृत्युंजय यादव जी को 1000 रुपया के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम। जवान जवान जमन जमन अब एजे रोकम एकाध गो लेदारी के हम चटनी गाई तो हमार ध्यान एजे रही। अजय बाबू तने ध्यान कीजिएगा कलाकार क्या होता है। सुदर्शन यादव हर किस्म के प्रोग्राम गावेले जे जैसे गावलो वैसे गा हमरा से जे जैसे गावलो ओकरा वैसे गाइलो अभी भी समझा देता नहीं तो में दवाई हो जाए। हां निमन से गावो सुदर्शन यादव संगे जोड़ी बनावो। से शंकर भाई तो आवत कम बड़े उनकर खेती के तू बटैया जोते लगला ये निर्मला लेखा खाली भाई भाई तो मिजाज में वजन बनावो खाली मोछ हिला लेता रह अब बुझाता रह कि काली जी में के रक्षा सब खड़ा हो गई निर्मला इस वायरल कर देबो। हर जमन जमन भावत रहे बबुआ के समानवा सबरे जुटाई के बोलावले बाभानवा श्रीजानंद पांडे बाबा हवा मत बना बाबा हवा मत बना कपड़ा छील दे हवा मत बनावो याद है बाबू पंडित जी के जिए खा दे हवा मत बनावो भाई लावो भैया। अरे बच्चा सौरभ नर्सिंग होम बहपुरा कोजी बहपुर बहादुरपुर हाँ सौरभ नर्सिंग होम बहादुरपुर कोंच के डॉक्टर साहब धर्मेंद्र कुमार यादव जी को 1000 रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक हाँ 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 चैन हाँ कहत तारा उदय बाबू लो ना अरे कुसके जसा कुसके जसा ए भइले श्राद्ध के विचारवा अब श्राद्ध तो कह दिले अब ब्राह्मण के भोजन करा दिले लेकिन कोनो ब्राह्मण के पेट में वन पचते नहीं थे। अब नियमित चिंता में पड़ गए कि दादा हो पहले बार हम शुरू कैले बानी काम अगर ब्राह्मण मर जाई है तो हमरा ब्रह्म हत्या लग जाए चिंता में पड़ल बड़े कैसे तनी भिखारी छचा के भाव में तनी उड़त रे सुना ए नचनिया देख ए लौंडा भाई लखन लखन लौंडा हम जानता नहीं कि तू मोर बाजा में नाचेलू। हां बंड के साटा नहीं खे आज और फकर फोन फकर फोन फकर फोन में फकर फोन फकर फोन फकर फोन में तनी भी पड़ल बाड़े देखो केहू ना कोई जमन कोई नहीं रतोइया केहू ना कोई जमन कोई नहीं हो खोला दिया छाती दहन में निमी पर काट देखो
सीना में कपार पर हाथ रख के बैठ गए श्राद्ध क के। आ वही समय अत्रि मुनि के आगमन भइल बा। साहेबजादा उदय मास्टर साहब के दुलरुआ सार हैं। खैर उदय हमारा भाई लगेले, अब कुछ बतावे के नहीं के। हाँ प्रणाम करिए। हाँ अजय जी विधायक साहब गया से और महेंद्र बाबू गया से मंच पर तनी हम स्वागत करम। तनी भिरुओ इतनी कलाकार भी तनी आवल जाल त प्रेम के तनी बढ़ेला। भाई भगवान पद प्रतिष्ठा बनावस। आई सब है प्रमोद भाई हमारा रेशमा के दिले बड़े 100 रुपया पुरस्कार। हार्दिक हार्दिक प्रणाम। आई विधायक जी त कहे के भाव आ गइल बा। अत्रि मुनि के आगमन भइल बा। हां अच्छा अच्छा आ रहे हैं बैठिए। अत्रि मुनि के आगमन भइल बा। अत्रि मुनि कहले कि निमी चिंता के कारण बताओ। कहले कि दुनिया में कोई नहीं किया था, मैं कर दिया जिसका नाम है श्राद्ध। लेकिन कोई ब्राह्मण के पेट में मन पच न रहे, ब्राह्मण मर जाएंगे तो ब्रह्म हत्या मुझे लगेगा। कहले कि नहीं तारा करे के ढंग नहीं खे ठीक, उल्टा नियम हो गई। तूने जो किया है बहुत बढ़िया काम किया है, लेकिन श्राद्ध के ढंग अलग हो गया आपका। पहला श्राद्ध के भोजन बना के अग्नि में दान दिया जाला। सुन ली श्राद्ध के भोजन कैसे पचेला। पहला श्राद्ध के भोजन बना के अग्नि में डाला जाला, अग्नि के दिल जाला। दूसरा भाग निकाल के बधार में कुर खेत में रखल जाला। आ तीसरा ब्राह्मण के भोजन करावल जाला। आ चौथा भाई पंच लोग खाला, तब श्राद्ध के पेट में अन्न जौन रही से पची, अन्यथा ना पची। आ वही आके फिर शुरू कइले। पहला भाग अग्नि के दे देले, दूसरा भाग कुरुक्षेत्र में रख देले, तीसरा भाग ब्राह्मण के खिया देले, चौथा भाग में अपना पूरा भाई के सम्मेलन करा के खियावले। आ ओह दिन से श्राद्ध की उत्पत्ति भइल। आ ओह दिन से उ लइका श्रीमान के आत्मा के जगह मिल गई। यही से लोग श्राद्ध करेला। श्राद्ध कइला से आत्मा भटकेला ना, आत्मा के जगह मिल जाता है। बोलिए भक्त भगवान की जय हो। तो हमरा वही तरफ से मुखिया जी के जहां भी आत्मा हुई मालिक परम धाम दी, परम शांति दी। यही चलते यही से श्राद्ध की उत्पत्ति भइल और सृष्टि में श्राद्ध लोग करने लगे।